राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत अभिनंदन हे आप मन के अपन यूट्यूब चैनल चीनू मोना सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो आप मन? सब कुशल मंगल हो ना? आशा करत हूँ कि कुशल मंगल हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि हमन कौन सा नया मोबाइल फोन ले हन और साथ में मोबाइल फोन के का का गिफ्ट हमन ला मिले हे, ओला मैं आप मन ला दिखाहूँ। अउ साथ में एक फोटो दिखाहूँ, जेला हमन सेलेक्ट करे हन, हमन विवाह प्रमाण पत्र दे बर, विवाह प्रमाण पत्र में दे बर वो फोटो ला सेलेक्ट करे हन। तो कैसे हे वो फोटो, आप मन जरूर बताहू। ये दिखाहूँ आज के वीडियो में, और वीडियो अच्छा लगही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करना संगवारी हो। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना और बेल आइकन के बटन ला दबा देना संगवारी हो, ताकि जो भी वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन आप मन ला सामने ही मिलही। तो बने रहो ब्लॉग में, वीडियो ला पूरा देखना। तो बताना चाहूँ संगवारी हो, एक कमेंट आहे, श्वेता कुर्रे के बर्थडे हे 2 जुलाई को। तो मैं श्वेता कुर्रे ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई देत हूँ और माता रानी और बाबा महाकाल से यही प्रार्थना करत हूँ कि आप मन के हर मनोकामना पूर्ण हो। और जो भी वीडियो देखत हो संगवारी हो, तो प्लीज ओला विश करना जरूर, ओखन जीवन के लिए सब झन अच्छा कामना करना। तो श्वेता कुर्रे ला जन्मदिन के एक बार फिर से गाड़ा गाड़ा बधाई। अरे हो, अभी मैं यहाँ परचेस करे हूँ ये ओप्पो के फोन। आप मन देख सकते हो, अभी मैं ये फोन, नया फोन ले हूँ, ओप्पो के एंड्रॉयड F23 5G, black colour के है। बहुत अच्छा फोन है, बहुत ही मस्त स्मार्टफोन एकदम, दिखे में भी, लुक वाइज भी बहुत अच्छा है, आप मन देख सकते हो। और एला जब मैं परचेस करे हूँ, एला खरीदे हूँ, तो मोला वहाँ से ऑफर चलत रहिस हे, तो ये सब गिफ्ट मोला मिले हे। ये देखो, ये होम थिएटर मिले हे, ये दो ठुक हेडफोन मिले हे, और ये सेल्फी स्टिक मिले हे, और ये एक ठुक स्मार्ट वॉच मिले हे, और ये ईयरबड मिले हे। बहुत ही मस्त ऑफर चलत रहिस हे संगवारी हो, तो मैं गे रहे हूँ खरीदे बर। ये फोन मोला जरूरी रहिस हे, तो ये सब गिफ्ट मिले हे साथ में, ऑफर चलत रहिस हे तो। और ये फोन बहुत ही मस्त है, और एला मैं खरीदे हूँ संगवारी हो ये वाले स्टोर से। देख सकते हो आप मन, टिकरापारा सिद्धार्थ चौक, पुराना धमतरी रोड, साहू कॉम्प्लेक्स के पहले है ये। तो यहाँ से मैं खरीदे हूँ एला, अपन आईफोन भी मैं वहीं से ही खरीदे रहे हूँ। तो बहुत ही अच्छा ऑफर वगैरह चलत रहिथे। तो चलो संगवारी हो, एला अनबॉक्सिंग करके देखथन कैसे है ये होम थिएटर स्पीकर। मोर पास होम थिएटर नहीं रहिस हे, मोर होम थिएटर खराब हो गए रहिस हे, तो मैं ओला हटा दे रहे हूँ। तो कंप्यूटर में अभी मोर पीसी में नहीं लगे हुए है होम थिएटर, तो एला यूज़ करे जाए। बहुत ही सही समय में बहुत ही मस्त गिफ्ट मिले है। मैं लेने वाला रहे हूँ होम थिएटर, लेकिन अभी मिल गया, तो देखथन एला यूज़ करके कि कैसे है। तो एला चलो संगवारी हो, अनबॉक्सिंग करके देखथन कि कैसे है। हाँ, बहुत ही मस्त दिखत हे। तो इसको खोला जाए। दिखे में तो बहुत ही अच्छा दिखत हे। अब पता नहीं कैसे, यूज़ करके देखे में, चला के देखे में पता चलही कि ये कैसे है। ये चार ठो एकर स्पीकर दे हे, छोटे छोटे चार स्पीकर दे हे। देखो, ये चार ठो स्पीकर है एकर। अउ ये है होम थिएटर। एकर रिमोट भी दे छोटे से, देखो, ब्लूटूथ सिस्टम। तो एला चला के देखे जाए, एकर साउंड कैसे है, देखते हैं। और ओकर बाद एक चीज ला, ये चीज ला मैं यूज़ नहीं करत हूँ, तो नहीं खोला एला। और ये वॉच ला तो यूज़ करे हूँ, तो आप मन ला खोल के दिखा दे हूँ। और ये सेल्फी स्टिक, तो ये सेल्फी स्टिक ला मैं भी दिखा देता हूँ कैसे है। ये सेल्फी स्टिक भी अच्छा है, काम आने वाला है, काम के चीज़ है, बहुत मस्त है सेल्फी स्टिक, देख सकते हो, ब्लैक कलर के। तो ये भी काम आने वाला है वीडियो बनाए बर स्पेशली। बहुत सही समय, बहुत अच्छा अच्छा चीज मिले हे। और ये ईयरबड है, एला भी मैं यूज नहीं करों, तो एला अभी खोलत नहीं हूँ मैं, ठीक है। तो चलो ठीक है, मैं कनेक्ट कर दे हूँ संगवारी हो। साउंड एकर अच्छा है, और कनेक्ट कर दे हूँ, अब एमा काम आही है। तोला अतका सारा गिफ्ट में कौन सा गिफ्ट अच्छा लगिस, बता? हैं? घड़ी। घड़ी? ए ददा, अब पहिने में भी अच्छा दिखथे, लेकिन मैं पहिने रहे हूँ ना। अच्छा दिखत रहिसे? हाँ। ए वाला बस अच्छा है। अउ ते का देला धरबे? कुछ नहीं धरा, मोर पसंद नहीं आय। पसंद नहीं आथे? लोकल है? ए ददा, लोकल है एकर बर। त गिफ्ट मिले रे, एकदम ब्रांडेड ओरिजिनल ला थोड़े न दे। तब होल अच्छा है। ते एदे ला यूज कर लेबे। फोन आही ना, त तोर फोन में कनेक्ट कर लेबे वाला। तब खाना बनात बनात ना बात कर सकथस, फोन ला अइसे धरे ल नहीं लागे, ओला लगा ले रहिबे त, है नी? हाँ। सही तो बतात हूँ। कैसे? बहुत ठंडा। नारियल पानी के मजा लेत हुए टीवी देखत हे। थोड़ा सा बाहर नहीं रख लेते? इसमें अच्छा लगे। ठंडा ठंडा। तो अभी मैं देखत हों संगवारी हो, हमर शादी के फोटो करके, एक ठो शादी के फोटो ला निकालना है, मैरिज सर्टिफिकेट बनवाए बर देना है, ओकर बर मांगत हे शादी के फोटो। तो वही ला देखत हों, देखथन कौन सा फोटो अच्छा आए है, वही ला निकाल के दूँ। अभी तो एल्बम वगैरह कुछ बने नहीं है संगवारी हो, फोटो वोटो कुछ एडिट होए नहीं है। जैसे ही होही तो आप मन ला मैं हा ब्लॉग में देखाहूँ। चलो तो देखथन अभी कुछ कुछ फोटो कैसे आए है। तो हमन ये वाला फोटो ला सेलेक्ट करे हन संगवारी हो। ये फोटो ला देबो हमन हा मैरिज सर्टिफिकेट, विवाह प्रमाण पत्र बर। ये फोटो अच्छा दिखत हे कि नहीं, आप मन बताहू। ये फोटो ला देने वाले न ऐसे टाइप के फोटो मंगे हे हमन ला, तो ये फोटो ला सेलेक्ट करे हन। कैसे लगत हे कमेंट में बताहू आप मन।